चलो चलो पटाओ उधर चलो। बात नहीं क्यों नहीं सुन रहा है भाई? আরে যাচ্ছি বললাম, यहाँ से बोल रहा हूँ, एक बार बोल दिया ना। বাচ্চা ছবি তুললো তাই যাচ্ছিলাম না, নাচতে চলে যাচ্ছি। আয় उधर उधर आगे जाओ, उधर उधर कोने में चल जाओ। यार हो गया चलो चलो पटाओ उधर चलो। बात नहीं क्यों नहीं सुन रहा है भाई? আরে যাচ্ছি বললাম, यहाँ से बोल रहा हूँ, एक बार बोल दिया ना। বাচ্চা ছবি তুললো তাই যাচ্ছিলাম না, নাচতে চলে যাচ্ছি। चलो उधर कोने में जाओ। গাইস যেটা হয়ে থাকে বুঝতে পারছো সেটাই হচ্ছে। এখন সাইডে যাব ওইদিকে, ওই সাইডটাতে দাঁড়াবো। जाओ ना भाई तुम। যাচ্ছি দাদা যাচ্ছি। उधर जाओ, भीड़